हजबिलिया खोइबे ना पियबे तब डाइबे अपना हजामा के तोल पर लोटे जा ले गइल नट बल्टू तो कस देलस। अरे बाप रे अरे हौ मनुबा इतैया फेर चुमे चलली बनुआ एकर मुखिया जी तिलक चढ़वा देता ने बियाह के दिन दूसरा बाबा जी के धोले का है हम ना आए काहे बाबा आई मनु बाबू के मेहरारू का कइलो हमर शंखे फोड़ देलो अब हम बजाए का पानी भरे चलली रे चलली तिल कहरू बहू तले गोलावा गइल पीछा जब तिलक चढ़ जाला नैना जी हां जी तब हमने किया दुल्हा लोग के चुमावन होला बाबू करा जोरी लानाया जुरिया ए बाबू करा जोरी अरे ई के हो जी ई के हो ई दुल्हा के मम्मी है आ दुल्हा के मम्मी तो फुल पैंट पहनले बाड़ी फुल पैंट नहीं की पहले हां कोरोना के तीसरी लहर के डर से टोंगरी में मांस लगल बड़ी टोंगरी में एक जाने अब नया कटिन कही तो रोडे कहीं बदल दी यह दुल्हा सरकार और मम्मी है जन असो बियाहवा भइल है असो भइल है बाबू करा जोरी लानाया जुरिया ए बाबू करा जोरी अपना आमा के करम पर नाम हो अजुरिया सोहाग से भरी अपना अपना मम्मी के करम पर नाम हो अजुरिया सोहाग से भरी माई चुमेले चाची चुमेले बहन चुमेले फुआ चुमेले सब चुमेला हां हां को भाई बानी दुल्हा दो भाई बड़ भाई के नाम का बड़ भाई के यस बाबू शादी भइल बा वहाँ के दोनों जने में केहू के ना दोनों आदमी बंठे बानी तो होली में और पिचकारी कहाँ जाला अरे वह गांव में केहू का भाभी कहले कि ना केकरा मेहरा रुके बड़का पापा के लड़का के का नाम हो वहाँ के बड़का पापा के लड़का के ए नाम धरी ढेर बालू तो नाम धरी जेकरा मेहरारू के भाभी को तो वहाँ के नाम धरी मनु बाप रे बाप अदैया फेर चुमे चलली मनुआ बहु अरे ई के हो जी बाप रे बाप इह मनु बहई इ तो सोनपुर से नहाइए के निकलल बिया कारी आराम से चुमला तारते ठीक ने के लंग झाड़ू बा कोई यही पे रहो जाए तो तोहरे में लोग झुरा जा मनु बाबू जल्दी जाके बांस के पतई थोड़े तुर ली काहे कि मौसम बना दिल बा मनु बाबू इतैया फेर चू
मुखिया जी तिलक चढ़वा दे तने बियाह के दिन दूसरा बाबा जी के धोले काहे हम ना आए काहे बाबा आई मनु बाबू के मेहरारू का कइलो हमर शंखे फोड़ देलो अब हम बजाए का माइक बहुत तार कम बोलता ठीक नु 2-4 हजार रुपया तो हम भीख मांगे देता नहीं निमन को कि ना भीख नंबर 1 है जहाँ कब तो भीख मांग दे हल असल बात बा जानता नहीं देवर के बियाह में भौजाई सबसे खुश रहे कि बबुआ के शादी हुई त नाच नाच के चूमा बा परिछावन करो सबसे खुश कहरी लड़का तो हो गई मनु बाबू ए मनु बाबू लड़का हो गई फेंसा खाए तो जातारा बड़ा बढ़िया बाबू इन्हें शादी न देते न लड़को हो जाता तू चुमला अरे बसामती धनावा के चौरा रे अरे ई के हजी चीन लगे हा हाँ यह जामिन है अरे बसामती धनावा के चौरा रे ले गइल नट बल्टू तो कस देलस अरे बाप अरे हौ हुए मनु त शंख फोड़ दे हुए हई आइल विकास ठाकुर बाबा का कइलो ठाकुर जी के मुड़िए तू गजन हो गई रे भाई चले हमार बाबू तेरा बियाह में कितना गजन में सहनी है दादा उठा उठा हो अरे चलो अभी बियावा करती ना हो लेकिन मामूली ही तो दौड़त है आए धोती उती खोल के लोग खिया दो पैंट और खोल दो आ लोग के खिया हल हल ये बढ़ जाए खियाए भाव भोजन चली हजार में तू बढ़िया लाइन में उठ के बैठा लोग खाना खाए उठ के बैठा रात भर ये काम नहीं कर उठ के बैठा एक बेर खा लो दोसर काम बा हमरा जाए बा जन जन पार्टी में प्रचार करे रेडी है चल रेडी चल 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 पड़े दे दी पड़े दे दी पड़े दे दी हजामिल पड़े अरे कौन पूरी हजी एगो खा ले बनू 3 दिन हिमालय बगीचा खोइबो जल्दी थी दे रे हित खिसियाइल बड़े सन जिलेबी दे दी जिलेबी दे दी सरल मैदानी का दे दी खा दे रे निकाल बेसन के सब्जी दे दी बेसन के सब्जी दे दी दे रे बाप रे मामूली वैरायटी बा कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी हित घिसिया जी है सब भाई रोमा वाला पापड़ दे दी रोमा वाला पापड़ दे दी सारा गैस निकाल के बहरी चल जाए काका
फोफिया मिठाई दे दी का खा खा देना फफिया हम खाए है तिल करू मामूली हरानी में बने आहा स्पंज का लमका रसगुल्ला खा बाप रे बाप मामूली मेहनत कर ले बड़े रोल दे दी हेलो दे दी हेलो बाबा आप बैठिए रोकिंग का खिया मुंडिया जी उठेंगे खिया के छोड़े लॉलीपॉप दे दी यही जी औरत लोग गाड़ी गावेला अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए बिनोदा बाबू ऊंची ऊंची कोठावा उठाइए मुखिया जी अब यरिया मरिया लाई फूला गिरावा हाय सिया राम के भरो वही फूला बारिया में आइली तिलवारू बहू अब तूर ले ली राउर भोला के तढ़ावाला धूपला ऐनी हा मुखिया जी तब का भाई अब हम तूर बतहरो ई बिहार के गोपलगारी हो यही से सीढ़िया में गोले रहो अरे रिमा झीमा देवा बारी सी अब आया गाना में लाग गई ताई रे मगा धीरे रे पानी भरे चलली रे चलली तिल कहरू बहू तले गोलावा गइले पीछा धावाला धूपला गइनी साधुआ बाबा अब सहोरी गिरी बाबा का कोइले अरे आज रटो वेले पाया रटो अब कावाला गोदैया लागल तो का कहली तिल कहरू बा अरे ना चोटाया जर में ना छोटा पाजर में तो केने बचोट केने उनका रोशन चौकी में लाग गई आपका इहर से करू चाह के बाबा तिलक चाह आपका के समय तिल समाप्त कहरू हो रहा अपना है घरे गइले तिलक बाबा चाह आपका समय समाप्त हो रहा है उहन कहता नहीं तिल करू लो तिलक चाहिल भोजन कई ठीक बा, अपना धाम बड़ी को गई अब हरि का नाम ही में लाग गई